धन्ना, ओ धन्ना। हरे राम, हरे राम, हरे राम। पंडित जी, हरे कृष्णा। हरे कृष्णा भाई, हरे कृष्णा। आ गए, आज बखत ते आ गए किमे? हाँ मखा ले, फेर जजमान खेत क्यार में चल्या जागा। आज मैं बखत ते आ लिया। बखत ते के दादा, म्हारे ते भी उसने, मेरे ख्याल वो धार डोक की भी वा भैंस नाटगी, आज बतावै थी। अरे इबे तो रोटी टुक का भी ना बण्या होगा। न्यू करिए, घंटा को फेर मार लिए गेड़ा। अरे किसी बात करे है धन्ना, मैं फेर गेड़ा मारदा हांडूंगा। न्यू करे किमे दूध दाध जितना बच रहा होगा दे दे नै मेरे यार। अरे। एक ठाकुर जी भी भूखा बैठा पावैगा। बाबा के दे दूं, आज तो भैंस नै दूध इसा ए दिया, वो मेरा बाबू का चाह पाणी बण गई। अरे मेरे ख्याल चून चान भी इबे तो पीसणा पै लाग रही थी, घंटा क म्हां जी इतना दूध भी ल्याऊंगा मैं जाके बाहर तै, अर रोटी टुक का ए बण जाएगा। जा दादा, नहीं मैं पुहचा आऊंगा तेरा मंदिर में उड़ै तेरे धोरै। अरे धन्ना, छोड़ ना, तू के काढेगा रोटी टुक्का में तै? यो गेहूं का कट्टा है, यो दे दे मन्नै, पीस लूंगा अर खा लूंगा भाई, तन्नै भी कष्ट ना होगा। गेहूं का कट्टा? गेहूं तो कहाँ, वा जाटणी लाग रही थी पीसणा पैसणा। हाँ दादा, इबे तो म्हारे गेहूं भी ना आए सैं। अरे यो इतना कट्टा बच रहा सै, इसनै ही म्हारे बालक टीलक खा लेण दे, मैं रोटी पुहचा दूंगा तेरी। तू इब्बे भी मोह माया में फंस रहा सै। अरे सबकी रोटी की चिंता उस ऊपर आले मालिक नै हो सै। तू दान करेगा, तन्नै भगवान और 10 गुणा देगा, बीज खूब फलै फूलैगा तेरे। अच्छा। और? अरे भाई, ठाकुर जी सब पे मेहरबानी करे है, के करेगा इस कट्टे का? अरे देख, तू चून पीसेगा, जब रोटी पोगा, जब पुहचावैगा, कड़ै फेर दुखी होगा। तू मन्नै यो भाई उड़ै पुहचवा दे मंदिर में तू यो कट्टा, हैं? या भी ठीक है दादा। और? और भगवान कृष्ण सै, हमनै तो और दे देगा। हाँ। तू भी क्यों भूखा रह? और? ए ले। ठा मेरे यार, चल। ओ दादा। हाँ। यो तो सफारी। हाँ। मेरा छोटा भाई आ जाएगा। और वो तो कोनी पुहचावै, मैं पुहचा आऊंगा, ल्या। हाँ। चाल मेरे गेले गेले। हाँ, ले आ चल, जा। आ जा। वाह भाई, वाह भाई, बणे रहो। ले, पीसणा तो कर दिया था, अर चून पीस ल्यू सूं। यो के? कट्टा तो आड़ै धरया था। मेरे अलावा तो कोई चून पीसणिया भी कोनी, चाकी तो मैं ही चलाऊं। देवर, उरै आ। कित गए सारे? बाबू! हाँ भाभी। क्या हो गया? किसा कलेश कर रहे हो? कट्टा देख्या के थमनै, मन्नै पीसणा करके धरया था। तो कट्टा तो उरै धरया था भाभी। आड़ै तो था कट्टा। बाबू, था तो आड़ै, इब तो कोनी। हाँ, कोनी बेटी। थारे में तै किसे नै पीसणा पीस दिया के? ना। तो बाबू, कट्टा कित गया? मैं तो आड़ै धरया था, अपणा तो कोई आया भी कोनी। उरै आ। ओहो, रे गोपाला। रुक बाबू। कट्टा कड़ै? पीसणा करया था मन्नै, वो गेहूं धरे थे, वो कट्टा कित सै? अच्छा, वो तो पंडित जी धोरै ना बच रहे थे, उसनै कान्हा जी का भोग लगाणा था, वो आया था, अर मैं तो उसका मंदिर तै छुड़वा भी आया, अर भगवान भी खुश हो गया। हम तो खुश कोन्या। भोग। भाई, उस बामण नै तो दिया तू भोग लगाण खातर, इब म्हारा भोग कड़ै तै लगावैगा तू? रे सत्यानाशी, ये तो दाणे बच रहे थे, ये तू उठा के ले गया। और वो दाणे भी ब्याह कोनी है, कुकर काम चालेगा घर का इतना? हाय, तन्नै कित कित रोऊं, क्यों बाड़या वो बामण घर में? नाटी थी ना मैं तेरे तै, कदे दूध घाल दे सै, और आज गेहूं का कट्टा दे दिया। इब हम के खावां, तेरे हाड्डां नै खा ल्यांगे हम। बाबू, छक ली मैं तो इस आदमी तै। जाटणी, ये तो सवेरे सवेरे हरी मिर्च खा रही है, इतनी कड़वी बोलण लाग रही। अरे बाबू, वो है देण आला, वो है लेण आला, जिसने पेट दिया है, वो कृष्ण कन्हैया दूधा भी आप दे देगा। हम चिंता ना करो, आप प्रबंध हो जाएंगे सब। भगवान का भजन करो, नाम ल्यो और इससे तो पेट भर जाएगा। हाँ, पेट भर जाएगा ना भाई, तो हम भी ले लेंगे ना। जो 50 किलो कट्टा गया है ना, तो दूसरा लेके आ, कितना लेके आओ? ना भाई, 50 क्यों, 100 किलो आणे चाहिए। वो तो डबल करके देवै सै, सब किमे देगा, कन्हैया देगा, मुरली आला देगा। खुद ठाकुर जी विराजमान सै। अर बामण थोड़ी ना खा है, वो तो कृष्ण कन्हैया भोग लगा होगा और उनका चरणामृत मिलेगा और सांझ के बहुत जोर का सत्संग भी होगा। थम भी चालियो, थारी भी गत सुधरेगी बाबू। अरे वो तो ठीक है, फिर पेट भरण खातर तो काम करना पड़ेगा। बाबू, चिंता ना करे, मैं आप ले जाऊंगा किते का। ऐसा यो बामण का नाम लेवे। हरे कृष्णा। जो ठाकुर जी विराजमान है, वो ऐसा ही ठाकुर जी विराजमान होता तो उसने मांगने की के जरूरत थी दाणे? तो मन्ने के समझावे सै, उसका तो समझ में ना आती। इब है ना भूखे रहो, मेरा बस की ना है। बेटी, ये कोनी मानना, ये तो पक्का नालायक हो लिया। अरे ले आऊं मैं किते तै इंतजाम करके ना, पेट तो खाण ने मांगे है। बाबू, तू के लाओगा? ना मैं लेके आऊंगी पड़ोस से, अपने आओगे तो दे देंगे। ठीक सै बाबू, ले आओगे तो बना दूंगी ना, मैं तो छक ली इस ढूंढ देखी जागी बेटी के बनेगी। धन्ना, ओ धन्ना, कित गया रे? हाँ बाबू। अरे बाबू आले, धन्ना कड़े है? बाबू, मन्ने तो भाई का बेरा कोनी, कित जा रहा होगा उरे ही। उरे? अरे भाई, वह खेत में गेहूं आ रे, वह किमें काटोगे, कटवाओगे, वह खड़े खड़े खराब हो जाएंगे। बाबू, मेरे ते जितना होवे उतना मैं कर लूँ हूँ, वे एकले तो मेरे ते भी कोनी कटे किल्ला। भाई, या तो बात मानू हूँ, फिर वो सै कड़ै मेरे यार? होगा उरे, कृष्ण मुरारी के बजांदा हो खड़ताल। अरे धन्ने, अरे कित चाल गया? हाँ बाबू, के हो गया? क्यों छो मारे हो? ए बेटी, धन्ना कड़े गया? कड़े जा था बाबू, एक के काम सै, हरे कृष्णा, हरे कृष्णा, इस तै न्यारा किमे याद रहवे भी है तेरे बेटा ने? ए परमात्मा, इसके तो बुद्धि में बेटा नू नी बेरा के बड़ गया। अरे खेत में गेहूं कुड़न लाग रे, उनका नाज का कुनाज होण लाग रहा, वहां भी तो संगवाने होंगे। बाबू, उसने तो अपना कन्हैया दिखे है, थमने थारा खेत दिखे सै। मेरे कानी भी कोई देख ल्यो, मैं भी तो भुगतण लाग रही सूं। सारा दिन धंधा करूं और फिर उसका आगे पाछे हांडे जाऊं। मेरे तो करम फूट गए थारे घर में आके ने। सही कहा बाबू, भाभी। और भाई ने तू समझा दे बिठा के आराम ते। हरदम ही उसमें कोन बड़ा रह करे। और यो देखो खेत में जाया रह सै। और मैं तो न्यू कहूँ बाबू, जब ना ए पार पड़ती ना तो मन्ने कह द्यो, मैं मेरा बाबू ने बुला लूंगी, चली जांगी मैं म्हारे घर ने। ना बेटा, इसी बात ना करया कर दे। और आन दे उसने, कड़े हांडे अनाड़ी, मैं समझाऊंगा। और कोई बात नहीं, छोटी मोटी बात नु घर में होंदी रहा करे। बाबू, समझाया उसने जाया करे जो समझे, और उसका तो कान पे जूं भी ना रेंगती, वो ना समझे किस्से की भी। और अपना माथा फोड़न तै थमने किमे ना मिलना। और मैं तो न्यू कहूँ सूं बाबू, छोड़ इन बातां ने। बाबू, अगर तू भाई ने समझावे तो अच्छी तरह में सारे काम ने बन जा। देख लोगां की देख, हवेली बन गई और उरे खाण ने दाणे भी कोनी। न्यू कर बेटी, बुला उसने, कते उठ जा रहा है वो, करांगे बात उसते। न्यू काम थोड़ा चाला है। जय राम सीता भरत शत्रुघ्न, जय लक्ष्मण जय जय हनुमान। जय हो कृष्ण मुरारी तेरी, उमापति शंकर भगवान। जय हो कृष्ण कन्हैया तेरी, सदा ही जय हो। ओम श्री कृष्णाय नमः। श्याणा, के करे सै? जाटनी, मैं तो कुछ नहीं, माला टेरूं था। अरे, जा तू, आऊं मैं थोड़ी आण में। आण में के, गली में बैठा कर, नहीं तो सै, मैं आगी तेरे धोरे, के बात हो? हाँ तो आगी तो देख, सवेरे सवेरे संध्या का टेम। सवेरे सवेरे संध्या का टेम, तू दिखा बावला हो लिया। 24 घंटे संध्या रहा कर पागल, अर तू भी लेके बैठ, कान्हा जी, या जाटनी आएगी। अर ले, या माला एक तू टेर, मैं दूसरी टेरूंगा। ना, मेरी बात सुन ध्यान तै। आपां जाटां के सां, अर जाटां का के काम सै? पागल, जाट जूटां का के काम होता? भगवान का भजन करो, नाम जप करो, इससे में भगवत प्राप्ति हो जाएगी। अरे कान्हा जी तो बड़ा, कलयुग में किसका नाम सै? कलयुग के नाम धारा, कृष्ण कृष्ण नर सुमर उतरहि पारा। जय हो कृष्ण कन्हैया तेरी, जय हो। हाँ, जय हो कृष्ण कन्हैया, जय तो होगी। अर जाटां का काम होया करे खेती बाड़ी का, घर कानी देखे, घर संभाले, डांगर ढोरां ने प्या के ल्यावे, उनने नीरे, ये काम हुआ जाटां के। अरे वो रे यार, धन सिंह उसने कह दे, वो पै ल्यावैगा। धन सिंह इबे बाळक सै, उसमें समझ कोन्या खेती बाड़ी की। जा, तू चल्या जा, खेत में जा। हाँ, मैं जाऊंगा एक बार। इबे तो कान्हा जी की आराधना करूं था, इबे भोग लगाऊंगा, माखन मिश्री चढ़ाऊंगा और दो बात करूंगा। क्यों कान्हा जी? मैं करण लाग री तेरे तै बात, मेरी ना सुणती तन्नै। भोग लगाऊंगा, कोन्या आज किमे भी घर में, अर लगा राख्या सै भोग। ये मिश्री धरी नै, मैं भोग लगा दूंगी। जा, खेत में चल्या जा। जाटणी, किसे बावळे आळी बात करे सै? आपां के बता मिश्री तै छिक जावांगे, इबे तो और भी फल फ्रूट ल्याऊंगा। के बेरा मन्नै इबे मंत्र जाप भी करणा सै, तू बावळी ना होया कर, तू कर ले काम। अरे जा बाबू की चिलम चिलम भर दे। मैं तो कर ल्यूंगी सारा काम, तू खड़ा हो ले, तू तेरा काम संभाल ले खड़ा होके, सुण ले मेरी बात। जाटणी, कर लेंगे, यो बैठा है सबका मालिक, यो आप संवार देगा सारे काम। अरे आज तो सत्संग का बुलावा आ रहा है मेरा, मेरे बिना उड़ै कौन भजन गावैगा? तो आज एक बार सत्संग में जाके आऊंगा, अर तू जाया खेत में आज। लख्मीचंद डट जा, घर नै पां नै टेक ले, ये घर कानी भी देख ले, अर किमे मेरा भी ख्याल कर ले। सुण जी, ब्याह तो पहला मैं तेरे तै कह्या करता, मेरा मतना ब्याह करावै, मतना करावै, तो करवा दिया। ये बता, तेरा नाम भी नहीं लेणे देंदी, बता कड़ै तो मैं मरूं, कड़ै जाऊं, के करूं? हाय, ब्याह तो मेरे बाबू नै करवाया था तेरे गैल, अर फोड़ दिए मेरे करम। कती निरा निरभाग बावळा सै, खड़ा तू, नू कोन मानै। धर इसनै। अर उठ ले, खेत में चल्या जा। आ जाऊंगा जाटणी मैं, तू चाल आया मैं गेले गेले, अरे मन्नै थोड़ा सा तो जी लेण दे, थोड़ा सा तो मन्नै नाम ले लेण दे भगवान का। तू आगे आगे रह्या कर, गैल नै मत ना रह, दुनिया देख कितनी आगे लिकड़ रही, खड़्या हो ले मखा, खून पी लिया अच्छा अच्छा भाई इस आदमी नै तो। हाय, फोड़े मेरे करम मेरे बाबू नै, जा चल्या जा खेत में। बाबू, आज लास्ट बार समझा दिए भाई नै, नहीं तो मेरे समझ से बाहर है। एकला मेरे पे कोनी हो खेत में काम। अरे भाई, एकले पे तो कोनी होवै, पर नू तो कोनी बेरा अनाड़ी जा कड़ै रह्या है। मैं भी दुखी हो लिया उसतै, आण दे उसनै। सरक ले। हरे कृष्णा, हरे कृष्णा। बैठ उरे। बाबू, हरे कृष्णा। बाबू, अरे सत्यानाशी बाबू आळे तू, तेरा खा लिया मैं, कड़ै हांडे कट्टे बढ़ांदा। बाबू, क्यूं छो मार रह्या सै? मैं तो भीतर जोत पूजा करूं था। अरे पूजा तो करो, खेत में गेहूं कुड़ण लाग रहे, उन्नै कुण कटवावेगा? अरे जांदा क्यों ना तू उड़ै? भाई, एकला कोनी हो मेरे पे, जांदा कोनी, तू तो मंदिर आगे बैठा रह। अरे बावळे भाई, एकला कोई ना सै, सच्चा ध्यान लगा के भगवान श्री कृष्ण का नाम लेके खेत में जा, सारे काम आप हो जाएंगे। एक बात बता स्याणा तू, यो तेरा नाम लेण लाग रह्या, तू क्यों ना चल्या जा इसके गेल? इसके तो पैर लांडे हो जाएंगे जांदी आणे, एकला के कर लेगा यो भाई? बाबू का तो गरम दिमाग सै, आज सत्संग में जाणा सै मन्नै, बताऊं तो था तेरे ती, बहुत जोर का सत्संग होया करै। देख ले बाबू। बाबू। सिर में मारूंगा तेरा मुक्का। उड़ै बहुत बड़े बड़े साधु संत आवैंगे, प्रवचन करेंगे, वाणी सुनावेंगे। तू खेत में चल्या जा भाई। भाई बात सुण ले, तेरै सत्संग खाण नै कोन दे। हाँ। और रोटी भी चाहिए खाण नै सामने। अरे वा खेत नै कटाई होई ना, तो कित तै खाओगा रोटी? हाँ, या बता। कलह ना करो, सारे काम आप संवार देगा वो मुरलीधर। न्यू कर, सीधा हो के ना खेत में डिग ले, गेहूं कुड़ण लाग रहे हैं। क्यों सत्यानाश करा ढूंढ का? देखो कर लिखा हुआ है। ठीक सै बाबू। भाजण की राइट हो है। घंटा के एक बार बाबे धोरै जाया सूं। अर बाबू, बहुत जोर का सत्संग होगा, नू देखना थे ना, जाया हूं सूं। तेरी मुरम्मत कर दूंगा, अच्छा ढाले। अरे तू रहण दे, मखा न्यू कर दांती ठा कै खेत में भाज ले, ओ नाश होण लाग रह्या गेहूं का, अनी यार तन्नै गोड्यां तळै देगा, गरड़ दूंगा, अच्छा ढाले। बाबू, मेरी बात सुण तू ही, भाई नै उन बाबा का सीर कर दे, अपणा भी पैंडा छुड़ै। बेटा, यू कोनी अपणा पैंडा छोड़ै, ना तो किमे काम करै, अर ना हमनै जीण दे, अर ना खुद जीवै। यू यां ही फंड करदा हांडेगा। हाँ देवर, तू तो भुंडा ए बोलिए, यो कम सै के भुंडा बोलण नै? न्यू कह सै बाबा के सीर कर दे। अरे बाबा बनाणा था तो मेरे करम क्यों फोड़े तमनै? जाटणी, रोळा ना करो घर नै। अरे बाबू कोई ना, गेहूं कट जाएंगे तेरे, जाऊं सूं मैं, रोळा नहीं करया कर खामखा। जाऊं सूं मैं, जा भाई तो कोना तू। ल्या भाई, ओ ल्या, इच्छा दाती। मैं जाऊं सूं बाबू, लागूं सूं आज गेहूं आगे। कृष्ण जी, आऊं सूं। ले जा भाई, इसमें खुड्डी में पड़ी है दराती। चाल जा। ओ, ले जा, ले जा, के करे सै? गैल चल्या जा। उसका कोई भरोसा कोना, कित बैठा पाओगा। खोपड़ा खा ले। देख ले बेटी, इसके करम है। न्यू कर बेटी, कोई बात नहीं, जाके काट लेंगे गेहूं, न्यू कर रोटी राटी बना के ले जा उनकी। बणाऊं सूं बाबू रोटी तो, समझा तो दिया, देखो कितना राही चाल रहा है वो। अरे बेटी, समझा तो मन्ने भी दिया बतेरा, तेरा अनाड़ी बेरा नी उल्टी के राही पकड़ रहा है, यू नी कुकरे भी काबू आंदा। देख धन सिंह। हाँ भाई। तेरी भाभी ने तो ज्ञान कोन्या, उसका तो कदे का चरचरा सुभाव सै। अरे बाबू हो गया बुढ़ापा में इब, उसने कदे सोधी कोनी आई। भाई, तू भी भगवान का नाम लिया कर, कान्हा जी सारे काम आप सफल कर देंगे। नाम रट्या कर तू भी। रट रख्या भाई नाम, किमी तो इस फसल ने का डांगर खा गए, और या बची है, इसने भी और खा जावेंगे, इसने कटवा ले आगण होके। ओहो। अरे उल्टे कर्म लाग रहे सै, भगवान की भक्ति में ध्यान कोन्या। ये कट जांदे क्यों? कट जांदे। एकला पे मेरे पे हो कोनी काम है, 24 घंटे उरे लाग्या रहूं। अरे भाई, धरती देण आली, वो मालिक संभालण आला, डांगर खा गए, उनके कर्मा का वे खा गए, उनके भाग में था, अपना भाग में होगा उतना आपां ने मिल जाएगा। मिल जाएगा, यो और बचा कुचा रह गया ना, चला गया, फिर खा लिए तू पो के रोटी। अरे, आवाज सुना है तने? अरे, मन्ने दिखा साधु आगे और मंदिर में भाई सत्संग शुरू हो गया। धन सिंह, तू लागी तना मैं। भाई, निन्ना हो ले। अरे सत्संग, क्या क्या आवाज है? मन्ने तो कोनी आंदी। अरे, तू ध्यान तै सुन, सत्संग होण लाग रहा मंदिर में। अरे भाई, दूर दूर तै संत आ रहे सै। अरे मैं एक बार बस शरण लेके आ लूँ हूँ इतना मैं। मैं भाभी भी आण आली है और बाबू भी। न्यू कहो, इब तक कोनी काटे किमी। तै सत्संग सुन। अरे मैं ही पाया। और लगाने। निन्ना हो ले भाई। अरे, अरे, दाती तो कोन ले आए आपां? दाती? और गेहूं क्या तो काटेंगे भाई, दाती लेने भूल गए। कोई ना कोई बहाना चाहिए तने, इब दाती का बहाना हो गया। हाँ, तो तू न्यू कर, तू बैठ ही तो ना। अरे मैं एक बार आड़ा अपना अड़ोसी पड़ोसी आप ले आऊं। तू बैठ। अरे भाई, मैं लेके आऊं। अरे तन्ने कौन देंगे वे? इसे, इसे, तू बैठ भाई। अरे पीछे तेरी भाभी आएगी, वा न्यू कहेगी के वो भेज दी यार, तू बैठे आड़े और मन्ने अच्छा सुना जाएगी। तू बैठ, अरे मैं यो गया ही भाया दाती लेगी, बैठ जा तू इतना, रट ले राम का नाम। अच्छा भाई, पागल हो रहे हैं, कदे दाती भूल आवे है, कदे मंदिर में पहुंच जाए है, कदे के कर दे है। यो हरे मुरारी बेरा ना के करके छोड़ेगा। आधा तो भाई हो लिया पागल। वाह गुरु जी, हम तो बहुत बहुत धन्य हैं, आप जैसा गुरु मिला हमें। हमें कुछ और कथा सुनाइए। भक्तो, भगवान की कथा तो सच में ही निराली है। भगवान के अनेक भक्त हुए हैं, जैसे मीराबाई, तुलसीदास, ध्रुव भगत, न जाने और अन्य कितने भगत हुए हैं, जिन्होंने इतिहास में ख्याति तो प्राप्त की ही, बल्कि अपने भक्ति भाव से भगवान को आने पर भी विवश कर दिया। हाँ गुरु जी। गुरु जी, जैसे तुलसीदास हैं, कबीरा हैं, इनको भगवान की प्राप्ति कैसे हुई? इनका वर्णन करो गुरु जी। भगत, भगवान की प्राप्ति करने के लिए मन में सच्ची श्रद्धा और लगन होनी चाहिए, वाणी में शालीनता होनी चाहिए, मन निष्पाप हो, निष्काम भावना से दूसरों का भला करे, वही भगवान की प्राप्ति कर सकता है। अन्यथा तो कई हजारों वर्ष ऋषि मुनि भी तप कर जाते हैं, उन्हें भी नहीं मिलते। बस भगवान तो सरलता और श्रद्धा के भूखे हैं। और यदि आप भगवान की प्राप्ति करना चाहते हैं तो मेरी बात सुनो। भाई तम रट लो हरि का नाम, थारा जन्म धन सिंह। हाँ भाभी। न्यू क्यां नू बैठा है? अर तेरा भाई भी ना दिखता मन्ने तो, अर तू न्यू बैठा है, के बात होगी? भाभी, के करूं मैं तो, इस भाई ने जी खा लिया मेरा जम्मा। अरे तो किमे होया भी होगा। होया के, पहले तो न्यू बोला मन्ने भजन सुणना है, सत्संग में जाऊं मैं। फेर न्यू बोला तू काट ले। मैं ना, ना भाई तू रुक जा। ना दराती बोली है, दराती लेके आऊं, इब आया। वो तो इब आया है। ले, बहाना मिल गया उसने तो उरे तै लिकड़न का, अर तन्ने जाणे क्यों दिया? तो भाभी और के करूं मैं? न्यू 2 मिनट में लेके आया, तन्ने देऊं के कोनी, गाम आले तन्ने जाणा कोनी। अरे धन सिंह, न्यू क्यूकर बैठा है तू? गेहूं काटण आया था, ने फरा में बैठा जमा। बाबू, एकला काटूं के मैं गेहूं? वो भाई तो बेरा ना कित चल्या गया। वो कड़े चल्या गया रे? दराती लेण गया था गाम में, इब तक कोनी आया। बाबू, दराती लेण ना गया, वो तो किते जा लिया मोड्या में, किते मंदिर में बैठ लिया वो तो जाके ने। अर यो है कति मूर्ख, इन्ने भेज भी दिया। आज थम भी मन्ने ही कहो, मूर्ख कौन है? सारा सब किमे नाज डिगा दिया, गा डिगा दी, मूर्ख मैं हूँ। अरे तो तन्ने जाण क्यों दिया? तेरे तो खंदाया था ना मैंने साथ, अर न्यू कह के खंदाया था, इसकी रुखाली राखिए। ए बेटी, वो तो जा लिया और मोड्या में जाए बैठा पावेगा। और मणक, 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 मणक उनके गैल सुरमा, सुरमा लाए पावेगा वो। बाबू, देख, कितना तो डांगरां ने उजाड़ कर दिया। और? हैं, अर इब किमे रही खही है ना, यो राम जी बरस बरस का कर देगा। पूरा गाम में ना बाबू बेइज्जती करा रखी उसने। ये सारां के किल्ले कट गए, ये आपणे न्यू के न्यू पड़े हैं। अमरीका जाणा, इसकी बेरा नी कद रांद कटेगी, यूं नी टिकण देवां हमने जमा भी। कट री सै रांद बाबू, चाल, उड़े पावेगा। चाल, उड़े पावेगा। और उसका है ना, कूणी आंखी दिए। बस बेटा, उड़े तू सोच ले, तो उसने तोड़ते ले आवांगे उड़े तो। जाओ, उरे तो भूख लाग रही है, भाई ने तो चिंता है कोनी। आपां तो रोटी खावां बैठ के। जन्म सफल हो जा। आदेश। जय हो, जय हो। बहुत बढ़िया सत्संग बाबा, आनंद काया होगी। हाँ, बाबा आजा, बाबू आजा। देख बाबे कितने जोर के भजन गाण लाग रहे, देख पूरे प्रवचन वाणी हो रही। साटनी, बाबा के धोक मारा, आशीर्वाद ले बाबा का। ले लिया मन्ने तो आशीर्वाद। खेत में ना गया, वो धन सिंह एकला लाग रहा खेत में। कोई ना, मैं तो बाबे भजन सुणाऊं थे, प्रवचन वाणी हो रही, दूर दूर तै साधु संत आ रहे, मैं तो इनकी वाणी सुणन आ गया। साटनी, तू गले ना करे, मेरे लत्ते ना पाड़े, मन्ने बाबे की बात सुण लेण दे। रे भाई, यार, तू घर तै मेरा लिकड़े लामणी करण खातर, हराना बैठा तू। बाबू, वो कर लेंगे लामणी भी। ये देख, कोई मथुरा तै संत आ रहा, कोई काशी जी तै आ रहा, इसे ऐसे संतां के दुर्लभ दर्शन होया करे बाबू। मान ले मेरी बात, ले ले आशीर्वाद, तू भी सुन ले, तेरी जोनी सुधर जाएगा। जय हो महाराज, जय हो, जय हो, थारी सदा जय हो। मैं भी आशीर्वाद ले लूंगी कूणियां तै हाथ जोड़ के। महाराज, आप इसने किमे समझा दो, ये तो कति बावला हो रहा सै। ना इन्ने घर दिखता, ना इन्ने खेती बाड़ी दिखती, अर डांगर ढोर भी बेच दिए। देख किसा निरभाग माणस पल्ले पड़्या सै मेरे तो। थम ए समझा दे किमे, थारी मान जा तो। देख लो महाराज, जमा उठ मटीला कर दिया इसने, अर खेत में फसल आई खड़ी है, ना फसल काटदा, लेवै है जब ए आड़े आण बैठा है। भगत, उस हरि की लीला न्यारी होया करे। भगवान और भगत का नाता होया करे। हम सब प्राणी उसी की देन है। सांस ल्यां हां, वह भी उस्से की देन सै। वो जिस ढाल हमने चलावेगा, उस्से ढाल हम चालांगे। देवी, भगवान का नाम तो माणस के जीवन की पूंजी होया करे। आड़ै हमने के काम करया, के नी करया, इस बात का ऊपर जाके कोई मतलब नहीं सै। मतलब तो इस बात का सै कि हमने राम नाम की पूंजी कितनी इकट्ठी करी है। उस भगवान में ध्यान लाओ तो थारे सारे काज सवारे जांगे। जय हो, जय हो बाबा की, जय हो। बाबू, इस कलयुग में इसे बिरले संत कड़े पावे, धन्य होगी म्हारी नगरी जो बाबा आप आड़े आए हो। जय हो थारी। हाँ भगत, ये सब हमारे गुरु की देन है जो हमें अगत का रास्ता दिखाते हैं। बाबा, अगला सत्संग किस टाइम शुरू करोगे? कदे भी शुरू हो, तमने तो आणा नहीं। चलो, घर ने चलो। ना ना जाटनी, सांझ का फेर होगा सत्संग बाबा? हाँ, सांझ ने भी और संत आ जाएंगे बाहर तै। अच्छा। फिर सत्संग करांगे। हाँ, बस तो मैं आड़े सूं आड़े, थारी वाणी सुणूंगा बाबा। हाँ। जरूर बच्चा। अरे भाई, बेटी, इसे तो अपना बाप भी दिखा है, अरे इसे यो लिया। मेरे ख्याल में इनका रंग चढ़ गया इस पर, अर ये कोनी माने। तो खड़े हो ले जा, खेत में चलना है। बाबू, बाबे का के घर होया करे। चल, खड़े हो ले। खेत में वो लाग रहा, धन सिंह लाग रहा रे बाबू। धन सिंह लाग रहा। मेरे ना जा तो लो, मन्ने बाबे धोरे बैठ। खड़े हो, खड़े हो। बाबा, बाबा। खड़े हो। अरे मैं एक आदेश प्रणाम करा बाबे। अरे वो नहीं, आदेश प्रणाम दे रहा, चल। अरे छोड़ दे नू, मेरी जात ना बिरान करो थम। अरे छोड़ दे बाबू। तेरा भी इज्जत है के? हैं? देखा धन सिंह, यो बड़ा मोड्डा धोरे बैठा था और बन जा खड़ताल बजाण। भाई, दराती लेण गया था तू, मोड्डा धोरे किस तरह पहुंच गया? अरे भाई, दराती मन्ने मिले थी इतने वो, तेरे वो बाबे, अरे मैं उड़े मेल सा बने गया भाई, मैं देख कितनी बात बनावे से यो माणस, सुधरे नहीं। इसकी नीत में खलबली हो रही है बेटी, इसकी भाई। नीत में खलबली जमा। ओहो, तम नू करो आए के तो थोड़ा फेर तारूं मैं, एक बार जाया हूँ फेर बार। जा। और लिखाने वाले भाई। ठोकूंगा एक आधा। ये लामणी करवा ले। यो काम कर ले उराने। बहुत होली। ये बाट देखण लाग रहा। जाटां का और भगवान का के मेल? हाँ। अपना खेती है, खेती संभाल भाई। सीधा हो गया ना, बामणां का काम हो भजन भुजन करना, अपना काम कोनी हो। अरे सुन मेरी बात, जा आधा काम भी कर लेना, और धन सिंह सुन ले, इतना इसने रोटी मत ना दे दिए। देखूंगी आज क्यूकर काम चालेगा। कन्हैया, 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 वो पेट भर देगा इसका। सुक्का पी लेण दे इस रात सब बदन, इन्हें पानी भी ना दिया भाई धन सिंह ने। ला, बैठ। हाँ, अरे। बैठ, काट ले। राती, राती। मैं एक बार पेशाब सा कर आऊं। तो काम कर ले, तेरी पत्थर मारूंगा सड़ा। ये जीना हराम करा क्या हमारा? अरे हूँ भाई, थोड़ी बार वो कॉफी के ना। मैं तो फिर भाज मोटा तो रहा है। बिरान माटी करा रखे भाई तने। हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा। धन्ना, रो धन्ना। ए राणा पंडित जी। हाँ भाई। हरे कृष्णा। हरे कृष्णा भाई। ठीक से? हाँ, ठीक ठाक है। के बात भाई भगत जी, मंदिर में आणा छोड़ गया कतिए? दादा, के बताऊं, बेरा से लामणी का टेम आ रहा से, और बा जाटनी भी साए मथन की से, थमने तो बेरा ही से। फिर मेरा बाबू भी छो में आया रहे है, बस वो खेत क्यार का काम में ही से, आवां सा टेम है लाग गए से। और कद साहिब के, कद आओगे वो साधु संत बताओ थे? भाई, आज सांझ नै सत्संग से मंदिर में। हाँ, हाँ, हाँ। एक तो सारी चाल के व्यवस्था करवा दे। हाँ। ये खेत क्यार के काम ना छोड़ दे, फिर होंदा रहेगा ये तो। अरे भाई उनके, देख, साधु आओगे कि मैं, नू है थारे घर ते भी अपना कि मैं खान पीन का देख लिए। हाँ, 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 दादा, मैं बस ये वो थोड़े है, रह रहे से, उन्हें काट आऊँ सूं गेहूं ने, और फिर आऊँ सूं। ना, ना, ना। गेहूं ने फिर काटिए, पूरा काम पड़ा है, वो संभाल ले एक तो चल के। अरे भाई, सुना है भगत जी तने गां ले ली? हाँ दादा, वो धीणा सा हो गया टाबरां ने, हाँ। और भैंस तो नाट गई थी, या गां ब्याह री से, अरे या ली से एक रिश्तेदारी में तै, काम सा चाल जाया घर का। कोई ना, चलो थम, मैं आऊँ फिर थोड़ी हाण में, एक बार कह आऊँ घर ने। अरे घर ने तो कह आओगा धन्ना, भाई मेरे धोरे तो यो ठाकुर जी जांदा दिखे है मने। ठाकुर जी? हाँ। ना, ना, दादा किसी बावली बात करे से, ठाकुर क्यों जाओगा? अरे के जाओगा भाई, दूध दाध तो गाम में मिलता नहीं, इसा ए कोई पानी पिंगलिया देश है, ये भाई उसमें कड़ा गुजारा होता। कोई ना दादा, आज साधु संत आओगे, एक टेम का दूध मैं पुचा दूंगा डेरा में। हरे कृष्णा। तो नू कर ना जजमान, कड़े दुखी होगा, या गां उड़े मंदिर में बांध लिया, हाँ, दूध काढ़ेंगे और उड़े ठाकुर जी ने प्या देंगे। तू भी कड़े दूध काढ़ेगा, न्यार फूस लेंदा फिरेगा और फिर भाई जब उड़े पुचा के जागा, इतना नुए बैठा रहेगा भाई। हाँ, यार तो ठीक है दादा। हाँ। अरे, तो ये कथा कुथा होंगी, कई साधु संत जजमान आओगे। और? अरे, पर एक बल्या मैं घर ना बात कर लियो सो, कदे फिर देख म्हारा रोला माच जैसा दादा, मन्ने टूक कोन्या। अरे, घर ने की बात करेगा धन्ना? ये बात को घर ने करण की होया करें। अरे भगवान के नाम पे दान सै, जब पूछ के दान करया तो के दान करया, वो तो फिर व्यापार हो गया। तू नू कर, चाल, ये गां नै ले चाल अर मंदिर में चाल के व्यवस्था करवा दे। हैं? अच्छा। उड़ै बांध दे मेरे यार, और के है? इतनी सोचण की बात ए कोन्या धन्ना यार, तू भी कति बावळा ही रह गया। या भी ठीक है दादा, ले तो मैं ल्याऊं सूं गां नै खोल के। हाँ, तोळा आइए। हाँ। हाँ। ठीक सै दादा, ल्याऊं सूं। भाई, दादा बात तो सही कह गया। अर गां सै, दान करोड़ी अच्छी होया करै। अर उड़ै अच्छे साधु संत दूध पीवेंगे, अर मौज हो जाएगी, हैं? गौ माता, चाल, तेरा भी उद्धार हो जाएगा। उड़ै कृष्ण भगवान का मंदिर में अच्छी उड़ै तेरी सेवा होगी, अर सांझ सवेरे तू भी भगवान का नाम सुनेगी। ले भाई, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। ले भाई, घीवां नै जमा तोड़ दिए अर दूध काढ़ लो। हैं? गां, गां कित गई? गेट भी बंद है, कित जाओगी? बाबू, भाभी। अरे क्या हो गया? क्यों किलकी मारै है? बाबू, साची मारूं किलकी, गां कड़ै है? गां? अर भीतर बंधी थी रे। मैंने देख ली, भीतर कोनी। तू उरै बैठा था सारे दिन का, तन्नै इतना ध्यान को राख सके बाबू? के हो गया धन सिंह, क्यों छो मारै है? भाभी, गां कित है? गां तो भीतर ए सै। अरे, गाय तन्नै बाहर नै बांध दी के? सच्ची? मैं तो खेत में तै आया हूँ भाभी। फिर खेत में तै आया है तो किसे नै बेरा तो होगा, गां तो भीतर बांधी थी मन्नै। गई कित रे वा? तो भाभी। जावै कित थी बाबू, अपणा आप तै के उसका हाथ पै लाग ले सै, अगर खोल लेगी, खूंटे नै पड़ागी। ना बेटी, नू तो कोन्या जावै। बेरा पाट गया मन्नै बाबू, कित गई सै गां। वो तेरा बेटा रह है एक सुपात्र। उसके काम सै। पावांगे बेटी जरूर। उसे में रोळ पावेगी किमे नै किमे। भाभी, गां तो कित देखे आओगा वो, हम भी तो घर नै ही, हम भी तो संभाल सके ही। और भाई तो मेरे गेल था खेत में। अरे खेत में गेल था, पर उसका उरै आके नै कद कांड कर दे, बेरा ना लागे। हाँ, के बेरा बटा उसका? ये तो बेरा नहीं के के डगा दे बेटा वो। तो है कड़ै भाई? मन्नै के बेरा, मेरे तो के साइन करके जा सै वो, अक कित जा है। बाबू, ये किसा भगवान हो गया इसा? कदे तो नाज डिगा दे है, कदे तूड़ी डिगा दे है। अरे गां का बेरा कोनी, कित है, खुट्टा तुड़ागी या बेरा नै। अरे भाई, मैं तो ये 10 मिनट गया था उड़ै रामस्वरूप नै फेटण, वो मेरा पड़ोसी नहीं है। मेरे तू बोले आंदा है कोनी कोया, सारी 10 मिनट में जब उल्टा आ लिया मैं तो। आ लिया तू। सफल हो जा भाई, थम रट लो हरि। हो गया जन्म तो सफल, तेरै पल्लै ला दी मैं। के हो गया बाबू? बाबू, आज तो इतने बढ़िया प्रवचन होए हैं, ओ हो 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 हो, मजा आ गया सुन के। अरे तू छोड़ प्रवचन, गां कड़ै है? गां, गां तो बाबू जिड़ै होणी चाहिए, उड़ै ही सै। आड़ै होणी चाहिए, आड़ै तो कोन्या। कड़ै होणी चाहिए भाई? हैं? अरे बाबू, उसकी भी जोनी सफल हो जाएगी इब। अर वा भी उड़ै इब मंदिर में भगवान का नाम सुनेगी, प्रसाद लेवेगी। वाह बाबू, अरे गां भी इतनी राजी होगी बाबू, मंदिर में जाए पाछै, मैं देख के आया सूं, खुद ही बांध के आया सूं उड़ै। अरे म्हारा के होगा राजी आले? तन्नै वो बाबे, वो मोडे बामण हुए तो राजी कर दिए, ये म्हारा के होगा? हमनै दूध चाहिए कि नहीं चाहिए? बाबू, दूध भी आ जाएगा, और ले आवांगे, और देगा भगवान हमनै तो। रै अनाड़ी, नू बता, उन मोड्यां का तो काम चाल जेगा, इब घर का काम कुकर चलावां? इसनै बाबू के बेरा पाटै है, किस तरह के काम होया करै है। कदे दूध इसनै लाणा नै और म्हारै पै है जिम्मेवारी। यो तो अपणा कृष्ण मुरारी नै रटै है, कृष्ण मुरारी के दे देगा खाण नै तन्नै। भाई, इसी कोई बात कोन्या, जो होवै ठीक हो सै। अर थारे ती मन्नै कई बार समझा लिया, अर मन्नै बीच में टोका टाकी ना करया करो, मन्नै इस भगवान का भजन करण दो, उससे में आनंद सै। स्याणा, एक बात बता, तू तो नू कह्या करै नै, अक दूध कृष्ण मुरारी पीवै अर रोटी भी खावै। मन्नै एक बात बता, कदे तेरे धोरै खुद आया है चाल कै, अक धन्ना, मन्नै तेरी गाय दे दे? हे भगवान, तेरी भी लीला का कुछ नहीं बेरा। स्याणी, आज ए उन बाबे नै इसे बात का उपदेश दिया था, निराकार साकार जगत में खुद कृष्ण आ रे सैं, अर भूमि पै भार तारता या रचना है साकार मेरी, अर माया अपरंपार मेरी। उसे की माया सै सारी या। कण कण में विद्यमान भगवान सै, गां में भी वो भगवान सै, तेरे में भी वोए परमात्मा सै अर सब हम उस परमात्मा के अंश सां। जो भूखा तै रोटी खुआवां, वो साधु संत सै, वे जीमै सै, वे दूध पीवैं सै, वो साक्षात भगवान श्री कृष्ण ही लेवैं सै। हरे कृष्णा। वो हे जग का पालनहार सै, वो हे कर्ता सै, वो हे कर्म सै। हे भगवान, तेरी लीला का भेद नहीं पाया। बाबू, दिखै सै जहर खा के मरणा पड़ेगा, यो माणस ना सुधरै। जाटणी, नू ना करै, भगवान का ये भोग लगाण का टेम हो रहा सै, जो बणा राख्या सै लेके आ, मैं इतणै थोड़ा जोत बत्ती कर ले और भाई, हाथ जुड़वा ले यार, किम्मे कोनी खाण नै, एक गां थी, वो दूध पी लिया करते, वा तन्नै मैंने टपा दी खेत, माफ कर दे यार भाई। अरे टपाई ना सै भाई, वो भी अपणा भला होगा उसमें, कान्हा जी हमनै 100 गुणा और देवैगा। अरे तू बात सुण ले, चाहे तो इस घर में तू रहोगा और चाहे तेरा कान्हा रहोगा और चाहे हम रहांगे, समझ गया? हैं? अर न्यू कर, चल ध्यान से। बाबू, कोई बात कोनी, तो छो में सै। बाबू की ओखटी भर तू, जा रे, ओखटी भर बाबू। भर रखे भाई ओखटी। पहले तू समझ ले। स्याणा, मान जा, तेरे पां पकड़ूं सूं मैं। मान जा, देख ले घर कानी। बेटी, कोनी मानना यू, देख लिया, उजाड़ करके मानैगा, दूसरा छह डाल जमा, मलियामेट करेगा म्हारा। बाबू, कुछ ना होवै, भगवान का भजन तै के मलियामेट होया करै, उद्धार होया करै। अरे तू लिकड़ ले यार तै। के भजन होया, सारे दिन भजन भजन, हम ना दिखते के सामने? बाबू, नू ना करै, क्यों मेरा जीना ना करो भाई। अरे, तम के करो सो? जा तेरा कृष्ण मुरारी धोरै जा। धन सिंह। जीणा हराम कर रखा है जमा। बाबू, जीणा हराम तो ठीक सै, सब काए कर रखा उसनै, के धक्के मार दिए, कदे उल्टा ए ना आवै ना। कित्ते कोन्या जा भाभी, उरे आ जाओ। धक्के खा के ना बाबे का धोरै। कोई बात नहीं बेटी, आ जाएगा धक्के खाए तूने। उसनै किते ठिकाणा कोन्या। बाबू, खा लिए इस कृष्ण मुरारी नै हमनै। किम्मे कोनी छोड़ा घर में। कर लो भजन, एक भाई पागल हो रहे हैं। देखी जागी वो जो बनेगी। हे मेरे कृष्ण कन्हैया, त्रिलोकी के नाथ, हे दीन बंधु, किसी परीक्षा ली तन्नै मेरी। घरक्यां नै घर तै ता दिया। ओ हेला नहीं, कुठैया नहीं, ओ रिश्तेदार बड़न दे। भगवान, के करूं मैं? भोला ठाला जाट था। घर के भी के करां भाई, गेहूं खड़े सैं, नुकसान का नुकसान हो गया। परमेश्वर सै, हे कृष्ण कन्हैया, तू ही दिखा कोई रास्ता। अर ना तो मैं तो अनाड़ी जाट सूं, किमे मिल गया तो ठीक, ना मिल्या तो आड़ै के मैं भी नहीं हालदा। तेरा नाम रटी जांगा अर तेरा भरोसा बैठ्या रहंगा। तू जाणै अर तेरा काम जाणै। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। धन्ना। अरे भाई, तू कौन है? मैं सूं वृंदावन तै मोहन मुरली आला। मोहन? हाँ। अच्छा, वृंदावन तै आया सै? हाँ। भाई, तू तो फिर इस ब्रजभूमि का बासिंदा होया। अरे भाई, तू तो फिर कान्हा जी का जमा ए प्यारा हो गया। हाँ, मैं भी उसका गुणगान करे जा सूं। अच्छा। हाँ भाई, उड़ै तो कान्हा जी नै बहुत लीला करी सै। हाँ, बहुत घणी लीला कर रखी है। अच्छा, तो जाणै सै कान्हा जी नै? हाँ, जाणू सूं। अच्छा रे। हाँ। हाँ भाई, कान्हा जी नै मेरा बेरा सै, अक धन्ना भी उनका नाम रटै सै? उसनै तेरा नहीं, उसनै तो सारे संसार का बेरा सै। ये तो झूठ बोलै सै। के जे मेरा बेरा हुंदा तो मन्नै इतना क्यों दुखी करता? मैं तो भोला ठोला माणस सूं, जिसी जो बतावै साधु संतां की वाणी, भाई जिसा चाल्या जा उसा चाल ल्यूं सूं। पर मैं घर तै काढ दिया भाई, ना, मन्नै जाणदा कोनी कान्हा जी तो। अरे धन्ना, मेरी बात सुन, जो उसकी भक्ति करै सै ना, वो उसका सब का रखवाला सै। हम सांस भी उसकी मर्जी बिना नहीं ले सकते। तू न्यू कह, मन्नै ना जाणता। भाई, वो तो मन्नै बेरा ए सै। हर चीज में, जीव मात्र में, पशु पखेरू, डांगर ढोर, सब कृष्ण जी की लीला है या। हाँ। खैर भाई, पंडित जी तू आ तो गया, पर भाई मैं तो खुद ए घर तै बेघर होया बैठ्या हूँ। तेरी के सेवा करूँ, के तन्नै दान दक्षिणा दूँ, मैं तो खुद ए भाई फक्कड़ सूं। ना तो मन्नै सेवा चाहिए धन्ना तेरी, ना दान चाहिए, मन्नै तो दुखी लाग्या, चालता चालता मैं तेरे धोरै डट गया। ठीक सै भाई, ले पाणी तो लियाऊं किते के जाके, तिसाया होगा तो गर्मी में दूर तै चाल के आया सै। ना ना, कुछ नहीं पीऊं। तू न्यू बता, तू दुखी क्यूकर सै? भाई, के दुखी सूं? बाबे धोरै संतां की वाणी सुण्या करता, अर उननै बताई कि दान पुण्य धर्म सब करणा चाहिए, इस बिना गति नहीं होया करै। अर वो म्हारै एक दादा सै पंडित जी, वो ठाकुर जी नै उड़ै धर रह्या है, विराजमान कर रह्या सै, उनकी सेवा पाठ पूजा करै सै। अर भाई वो किमे ले गया, अर मैं दान दी गया। अर घर क्यां नै सुहाण ना हो इस चीज की, घर तै काढ दिया। इब कित जां, कड़ै जां, के करूं, ना कोई काम, ना कोई हेला। मैं तो भाई कृष्ण जी के भरोसे बैठ्या हूँ, वो जो राह दिखावैगा, ठीक सै। हाँ तो भाई अपणी तो जिंदगी आड़ै पूरी, मैं तो अपणे प्राण आड़ै त्याग दूंगा, मैं आड़ै कहीं हालदा ए नहीं। हरे धन्ना, वो किसे का भरोसा टूटण ना दे। अर देखे, भक्ति बिना तो भगवान वो भी ना मिलै। तू जिसी भक्ति करेगा तो तन्नै भगवान मिलै भी गा। ठीक सै भाई, मिलेगा उस टाइम देखी जाएगी। इब तो अपणा मैं आड़ै बैठ्या सूं, तो किमे हो जा, मैं आड़ै कती हालदा ए नहीं। कड़ै जां, तो ठैया ए कोनी मन्नै। ठैया क्यों ना? घर तेरे रह्या, परिवार रह्या, बाबू रह्या, अर या खेती खड़ी, मन्नै लाग्गै या भी तेरी ए सै। थी भाई, उस टाइम थी, इब तो कुछ नहीं, कोई समाधान नहीं। के बात धन्ना? थी जब थी, इब किसकी होगी या? भाई पंडित जी, मेरे बाबू नै या भी गहणे टेक राखी थी, अर या भी किसे नै कब्जा ली। इब घर के भी दुखी। धन्ना, तू एक काम कर, तीर्थ पै जा आ, मथुरा, वृंदावन, काशी घूम के आ एक बार। पंडित जी, वो भी मन्नै भोळा माणस ए दीख्या मेरे ढाळ। मेरे खाण नै दाणे कोन्या, रोटियां के मन्नै लाले पड़ रहे हैं, अर तू न्यू कहै तीर्थ कर आ, कित कर आऊं भाई? धन्ना, तन्नै धन की जरूरत सै, धन चाहिए, अर तन्नै धन मिल जा तो फेर चल्या जागा। भाई, फेर तो चल्या ए जांगा। कृष्ण जी की मर्जी होई तो फेर तो के दिक्कत सै? तो भाई, दान पुण्य खातर भी किमे तो हो, बस भाड़ा हो, कोई मेरे भाई किमे सै ए कोनी भाई। वो सब कुछ मिल जाएगा तन्नै, उसकी चिंता ना करै। तो कित तै मिल जाएगा? ले धन्ना। हाँ? या पोटली सै। अरे, पोटली कड़ै तै आ गई आड़ै? अब मैं ले रहा था धन्ना या। पोटली? तू दान पुण्य कर कर छक लिए, इस पोटली में तै काढे जाइए अर दान करे जाइए, सारे तीर्थ घूम आओगा, यो धन नहीं सापड़ेगा तेरे धोरै। अच्छा? हाँ। भाई, झूठ तो ना बोलै सै? अरे, या सारी उस हरी की लीला सै। अरे भाई, मैं उल्टा ही कड़ै दे दूंगा तेरे। ना भाई, मैं ना राखूं इसनै। यो कर्जा कोन्या, कर्ज का उल्टा होया करै। यो तो मैं तन्नै ऊं दूं सूं, ज्यूकर तू दान करके आओगा, या मन्नै तेरे ती दान में दे दी, मेरे ताईं भी किसे नै दान में दी थी या। अच्छा? हाँ। जय हो, जय हो कृष्ण कन्हैया। देख ले जाटणी, कहूँ था मैं तेरे ती, ओ भगवान की मर्जी हो तो कित का के बेरा के हो ज्या, संयोग बण ज्या। ईब ती मेरे धोरै खाण नै टूक ना थे, अर पंडित जी नै तो तीर्थ पै भेज दिया। जय हो कृष्ण कन्हैया तेरी जय हो। ठीक सै दादा। हाँ। मैं एक बार घूम के आऊं सूं फेर तो, अर खूब तेरे नाम का दान करूंगा, स्नान करूंगा, ध्यान करूंगा, हैं? अर ठीक तू इतने रह आड़ै। बहुत बढ़िया डेरा सै म्हारै। अच्छा। अर बहुत बढ़िया बढ़िया संत आया करें। मंदिर में? मंदिर में। अच्छा। थारे तो उड़ै ब्रज में भाई भगवान का भजन चाल ही जा है। हाँ। पर म्हारै जो संत वाणी सुणावैं सैं, इसी नहीं सुणी होगी तन्नै कदे। बेशक तो कितना बड़ा बामण हो, फिर जो कृष्ण जी की महिमा, म्हारा आले जो ये साधु संत सुणावे हैं, अच्छा। भाई उन जिसी तो कदे तू सुण ए नहीं सकदा। अच्छा। हाँ, अर जाऊं सूं मैं भाई। हरे कृष्णा, हरे कृष्णा। घणा भोळा जाट सै, इसनै खुद नै नहीं बेरा, यो ए कृष्ण सै। मेरे तै कृष्ण की महिमा सुणावै सै। अक साधु संत भजन करें सैं कृष्ण के। ए भाई, तीन दिन होए छोरा लिकड़ के जा रहा है। न्यू रे बेरा सत्यानाशी हांडै कड़ै है। खा ली उसने तो। बाबू। हाँ भाई। ओड़ै लाला ने खेत पे कब्जा कर लिया। अच्छा रे, कर लिया काम है। और तू उरै ओकटी फूकण लाग रहा है, इसने धर दे और चाल उड़ै। भाई, वो काम तो होणा ही था। जब नू बता, लाला पे कर्जा ठा रखा है, वो देणा कोनी, और ना देवांगे तो कब्जा पे करेगा वो। बाबू, खेत पे कब्जा कर लेंगे, खावांगे के आपां इबे? देखो, दोनों आपस में लड़न लाग रहे सैं, खेत पर कब्जा कर लिया, खेत पर कब्जा कर लिया। और उसका बेरा सै के, कित सै, 3 दिन हो लिए। बेरा नी बेटी, कड़ै चाल के जा रहा हो भी। बाबू, वो दिन तू ही कह था, अक चिंता मत ना करे, इब आ जागे धक्के खा के नै। बेटी, मन्नै कौण सा नू बेरा था अक जमाए चाल जेगा। मैं 2 दिन बिरान होए के नै हांड फिर के आ जेगा। अर इब ना आया तो? ना तो के ढूंढांगे कितियां। हाँ, ढूंढोगे थम। नहीं, आप आ जेगा सांझ लग, चिंता ना करा घणी। तू चिंता ना करे इस बात की। भाई कित मंदिर मंदिर में बैठा हो गया। और के? उसकी आदत है। अरे, सारे मंदिरां में तो टोह आए, कित्ते कोनी पाया। बेटी, वो इसी जगह जा रहा होगा, आपां नै भी कोनी बेरा। वो आप लिकड़्या होगा, के बेरा कौण सा बिल में बड़ रहा होगा। अच्छा बाबू, सांप सै वो, बिल में बड़ रहा होगा। देख के भुंडा बोले सै। फिर जब नहीं टोया आपां तो सांपे वर्गा आएगा वो, आप आ जाएगा, चिंता ना करे घणी। बाबू, तू किमी करेगा कोनी दिखे मन्नै लागे। ना तो खेत में जाण की सोचण लाग रहा तू, और ना उसने भाई ने ढूंढे। हमने जाणा पड़ेगा दिखे। बता, ओ लाला, इब खेत पर कब्जा कर लिया, इब खेत भी क्यां जोगा ना छोड़्या। अरे एक वो, मन्नै तो लागे बस फांसी खा ल्यो अर बस पैंडा छूट जाए इस गृहस्थी तै मेरा तो। मैं तो छक ली, किस किस नै रोऊं मैं। ठीक, मैं भी लिया भाभी। भाई, छक तो सारे लिए बेटा, फिर कित जावां बता, घर नै छोड़ के जावां कड़ै। बाबू, मेरे मन में तो बुरे बुरे ख्याल आवे हैं, और भाई का बेरा कोनी कित गया, कुछ बुरा ना हो जाए। अरे बेटा, इसतै बुरा और के होगा? जमीन चली गई और वो छोरा चाल गया। इब नू बता, आपां खावांगे के? या तो घणी बिरान माटी होगी ना, वो छोरा का नू बेरा गया कड़ै है वो। बस बेटा, जिंदगी खराब हो गई मेरी तो। बाबू, जिंदगी थारी नहीं, जिंदगी तो मेरी खराब हो ली। बेरा ना कित चल्या गया, के बताऊंगी घर कां नै, कड़ै भाज गया वो। कित्ते कोनी भाभी, ढूंढ के ल्याऊंगा भाई ने भी। अरे कित ढूंढ के ल्यावेगा तू, तन्नै बेरा हो तो ढूंढ के ल्यावे। बाबा प्रणाम। प्रणाम। कौन सा भाई तू? मैं बाबा धन्ना का साथी सूं। भाई, कद बन गया साथी तू, और सीधे भीतर बड़ आया घर में तू, किमी कुंडा कुड़का हुआ कोनी? रुक, मन्नै बूझण दे। आवाज तो दी थी, पर कोई बोल्या नहीं, मैं आपने सुन के न अंदर आ गया। फिर हमने थम कदे पहले तो ना देखे म्हारे घर में, थम तो नू कहो उनके साथी हो, फिर न्यू आज क्यूकर? और तू उरै का तो लागता कोनी। हाँ। कुत्ता है, दिन धोती कुर्ता है। मैं कदे कदे आया करूँ, बहुत पुराना प्रेम सै म्हारा, मेरा अर धन्ना का। इब के काम सै? तू जाण दे। के काम सै इब? अरे वो तो घर नै कोन्या। हाँ, वो घर नै कोन्या, वो तो तीरथ पे गया। अर आड़ै मन्नै छोड़ गया। बोल्या, मेरे घर के सारे काम तन्नै करने हैं। तीरथ पे गया? हाँ। हमने तो ना बेरा। और थारे तै बता के गया कि मैं तीरथ पे जाऊंगी? हाँ, मेरे तै ही बता के गया तो। देख ले बाबू, हैं, उन्नै बाप तो दिख्या नहीं, भाई दिख्या नहीं, और यो कौन है? इसनै आपां जाणते ना पिछाणते, इसनै बता के गया, झूठ बोलता होगा। ना, ना, मैं झूठ नहीं बोलता कित्ते भी। देखो जी, थारे धोरै किमे उसने ले राख्या हो या थारे तै किमे बेच राख्या हो ना, हमने बता द्यो। ना, पर इसी झूठ तो ना बोलो कि हमने बता के गया तीरथ, बता, हमने ना बता के गया, हम उसके घर के रहे। ना, ना, उसने मेरे धोरै ना तो कुछ ले राख्या, ना उसने मेरे ताईं कुछ दे राख्या। उसने तो बस न्यू कही थी, मैं भाई तीरथ पे जाऊँ और मेरी जगह म्हारे घर का सारा काम तन्ने करणा सै। भाई, मेरी बात सुन, झूठ झाट तो बोले ना। तन्ने किमे रोटी पाणी खाणी है तो तन्ने खुआ द्यां। हाँ भाई। इसा उसके खड़ा है ब्योंत है, वो तीरथ पे जावैगा, जेब में 1 रुपया कोनी था उसके। हाँ, ले। हाँ भाई, उसने कदे जिक्रा भी नहीं करया, मेरा कौण साथी है, कौण खेत में बैठा रख्या है, कदे बताई भी कोनी भाई उसने। हम क्यूकर मानां तो उसका साथी सै। बाबा, आप तै उसने नहीं बताई होगी, वो मेरे तै बताई गया सै। अर यो न्यू कह सै वो पैसे कित तै ल्या, वो तो एक धन की पोटली भी ले रहा था। पोटली ले रहा था? हाँ। बाबू, तन्ने दी थी के पोटली? ना बेटी, पोटली देवै तो जो बनिया उसे के सिर में नहीं मार दूं, उसका नहीं कर्जा पाड़ दूं मैं। या बात तो सही कहे बाबू तू, लेकिन भाई, वा पोटली तन्ने देखी, साच्चे में देखी थी के? हाँ, मन्ने देखी थी। अच्छा। हाँ। फिर तू रे के लेण आया है, न्यू बता। वो तो मेरे तै एक जिम्मेवारी दे के गया सै, न्यू बोल्या मैं नहीं आऊँ, इतणे तन्ने म्हारे खेत का काम करणा सै, गेहूं भी काटणे सै, अर घर के जो काम का वो सारा काम तन्ने करणा है भाई। तै इब वो नहीं आ लेगा, इतणा मैं जा नहीं सकूं। तो खेत तो कोन्या म्हारे, काम कित करोगे? जाओ, चले जाओ अपणे घर में। वो तो बतावै था, एक किल्ला गेहूं का खड़ा है म्हारा। वो म्हारा था, इब तो लाला ने हड़प लिया। अच्छा, लाला ने हड़प लिया, फिर लाला ने छोड़ा कोन्या? रपिये मांगे सै, कित सै म्हारे धोरे नोट? वो छोड़ देगा वो, उसती रुपये देवांगे जब तो छोड़ेगा। फिर बाबा, उस धोरे मैं छुटवा दूंगा। आप छुटवा दोगे? हाँ। अच्छा। कही है धन्ना मेरे ताई। किमे धन्ना ने दिया है के तेरे ती उस पोटली में तै? ना, कुछ नहीं दिया। तो भाई, कित तै छुटवा देगा तू? वो तो मैं आप कर दूंगा काम, मेरा काम सै। मेरे तो कोनी तसल्ली, ये झूठ बोलता होगा, तेरा गुस्सा खड़ा हो। बाबू, आपां ने के मतलब? अपना छुटवाओ, आपां ने के मतलब? अपणे किल्ले छूट जाओगे। चलो ना। कौन? छुटवा देगा तो बड़ी अच्छी बात है। ठीक सै। हाँ भाई। हाँ बाबा। तन्ने उस लाला घर का बेरा है? हाँ बाबा, मन्ने उस लाला का सारा बेरा सै। ओहो, इसने लाला घर का ही बेरा है। चलो, कोई बात कोनी, हम आपके साथ हैं। चलो फिर, छुड़वा दो म्हारे किल्ले। आप घर पर रहो, मैं छुटवा के फट दे ही आऊंगा। ठीक है, फिर आपका हाथ में है तो बड़ी अच्छी बात है। इब आया। हाँ भाई, अब तो छुटवा देगा ये। बाबू, आपां ने आम खाणे के पेड़ गिणने, अपणा आप छुटवा देगा। कहण तो लग रहा था, अर तन्ने सुणी नहीं, धन सिंह नू कह था, धन्ना मन्ने नू कह के गया है, मैं नहीं आऊँ इतणे म्हारे घर ना रहिए, सारे काम कर दिए घर के। इब वो उल्टा आवे ना, उरे राख लेंगे उसने, खेत का काम करवावांगे, डांगरां का भी करवावांगे, अर मैं तो घर का भी काम करवा लूंगी। सही है भाभी, एक तो आया काम करणिया, वो भाई तो किमी काम का था कोनी। और हाँ, एक चीज और, यो भी लांबा टिक्का काढ़ रहा था, उस्से बरगा है। है तो कोई बैरागी यो भी। करता होगा यो भी हरे कृष्णा, हरे कृष्णा। फिर एक काम करें बेटा, हाँ, बाबा जी, आपां इसती नरम सुभाव तै बोलांगे इसको। अपणा अपणा काम करे जाओगा ना, आपां ने क्या दिक्कत सै? हाँ, अच्छी बात है। ठीक है बाबू। आपां ने अपणा काम बनना चाहिए। आ जाओ भाभी, साइड साइड। चल भाई, चल। मेरी सुण ले धन सिंह, जै वो उड़े बैठा पावे ना, उड़े तै ही धक्के मारांगे उसके। हाँ। काम करण की कह था ना, अक धन्ना ने भेज्या हूँ, अक मैं नहीं आऊँ, इतणे सारा काम कर दूंगा। तो नू कह काम करेगा तो ए रहेगा। चल, आजा। चल भाई, आजा, तोड़ करके आजा। देख ले धन सिंह, मैं कहूँ थी ना। ले सुत्या पड़्या सै। पड़्या सुत्या। इसने क्या चिंता है? जगा इसने। रे भाई, तू आड़े सुत्या पड़्या? बाबा। बाबा नी, मैं बूझूं सूं। नू कही थी ना, अक थारा सारा काम कर दूंगा। फिर काम करण आया था, अक उरै आराम करण आया था? काम करण आया था। फिर कर दिया काम? करेगा। सुत्या पड़्या है, नू कह काम करण आया था मैं। बाबा, खेत देख तो सही, सारा काम कर रख्या मन्ने आपका, अर गेहूं काढ़ के मंडी में गाड़ी भर के भेज दी। सारा काम कर रख्या सै, तन्ने आया ने तो वार भी ना होई सै, इतणे तन्ने काम भी कर दिया। झूठ बोले बाबू यो, इसने किमे काम ना करना, बस नुई नाम ले दिया, धन्ना ने भेज्या हूँ, सारा काम कर दूंगा। कोई ना भाभी, देख लेंगे इसकी झूठ। चल दिखा। मैं झूठ नहीं बोल्या करता, मन्ने जो जिम्मेवारी ले ली ना, उसमें रत्ती भर भी कमी नहीं मिलेगी। देख ली कमी तो, अड़े ठाठ तो सुत्या सै, अर रोटी किसके मांग के खाई? तो म्हारे तो कोन्या जचदी है। रोटी तो मेरे ताईं भतेरे दे जा हाड़े, मैं तो किस्सा होके खा ल्यूँ हूँ। अरे काम देख तू कितना करे। कोई ना भाभी, चाल मन्ने दिखा तू के काम करे तन्ने। चाल भाई। और लोट मारे। रे भाई, मन्ने तो इसमें रोळ लागे किमे। किसके काम करे भाई वो? अरे भाभी, यू कह रहा भाई, सारा काम बन गया। यो तो बाबू चमत्कार हो गया। धन सिंह, खेत तो इसने काट दिया, फिर फसल तो ना दिखती, वे पूली कित सै? हाँ भाई, पूली कित सै अर गेहूं कित सै? बाबा, मन्ने यो सारा अनाज काट के, काढ़ के और सारा मंडी में भेज दिया, गाड़ियां में भर भर। अच्छा। हाँ। देख भाभी, ये चमत्कार होया यो भी, अनाज मंडी तक पहुंच गया। अरे, ये तो थोड़ी देर पहले ही आया था, our new बोला रोटी भी पाछे ही खाऊंगा, पहले काम कर लूं, इतनी देर में कर दिया। सुत्ता था यो तो। मंडी में कौन ले गया है? बाबा, गाड़ियां गेल्या मन्ने एक आदमी भेज राख्या मेरा, सारा मोल भाव करके और पैसे आपके घरां ल्या होगा। भाभी, ये तो बढ़िया काम हो गया, फसल भी कट गई और मंडी में भी पहुंच गई। धन सिंह, देख, काम तो ठीक कर दिया इसने और टेम तै पहले कर दिया। हाँ भाभी। पर थोड़ा सा मेरा न्यू सै, मोल भाव में किमे कमी नहीं रहनी चाहिए। के बेरा इसने कौन भेज्या सै और वो सस्ते भाव की बेच आवे, और अपना तो कितना बड़ा किल्ला सै। क्यों बाबू, कितने गेहूं होंगे और कितने रुपये बनेंगे? तो या बात सही कह भाभी। हाँ, तो तू चला जा। न्यू कर बेटी, इसने जान दे, न्यू कर, तू इसके गेले मंडी में जा, हैं? आज अपना हिसाब किताब उसे ठीक करवा के लाइए, हैं? ठीक है बाबू, मैं जाऊँ उसके गेल और जो भी हिसाब किताब है, मैं अपना आँखां आगे देख के। हाँ। हाँ। चल भाई, कराएंगे मोल भाव। चाल तो भाई धन सिंह, थमने मेरा ना है भरोसा है, तो आजा मंडी में। ठीक है बाबू, ठीक है बाबू। चल बाबू। आजा बेटी। अरे भाई, छोरा तड़के का जा रहा है फसल लेके ना, दोपहरा पाछा हो गया। इब लग नहीं आया, बेरा ना कित रह लिया भाई। अरे वो एक गेला लाग रहा था, कदे वो पुकार के ले गया छोरे ने। चलो भाई, देखी जाएगी जो बनेगी, और के। बाबू। हाँ भाई। बाबा। हाँ भाई। ले बाबू। हाँ बेटा। अपनी फसल के पीसे। हैं? अबे बेटा, ये तो घणे दिखे हैं। हाँ बाबा। बहुत घणे हैं बाबू, अपनी जिंदगी सुधर गई बाबू। अपनी इतने रुपया की फसल बिक गई? बाबू, मेरे ते तो लेण नाट गया था वो। अच्छा। फिर इसने कही और इतनी महंगी फसल ले ली। अच्छा। 1 मिनट लगाई रुपये देने ने। अरे भाई, तू तो म्हारे भगवान पर उतरया भाई। हाँ बाबा, जो उस परम पिता की सच्चे दिल तै भक्ति करे सै, उसकी वो सुणे भी सै, वो उसके सारे काम सफल करे। हाँ भाई, या बात तो ठीक कहो है। और नहीं तो भाई, म्हारी फसल है, इतने रुपये ने कोनी बिक्या करदी कभी। और आज तो खूब रुपये आ गए भाई। बाबू, पूरे 1 लाख रुपये, 1 लाख। 1 लाख? ओ तेरी के। अरे भाई, इतने रुपये बेटे कदे देखे भी कोनी हमने। म्हारी उम्र तो सारी अठन्नी, चौवन्नी, दमनी में लिकड़ गई। बाबू, तू और के पूछेगा? जड़ा फसल बेची ने, उसने भी चार पांच जगह इकट्ठे करे हैं पीसे मांग के, पूरे उस पे भी कोन थे ये। अच्छा रे। अरे मेरे भाई। और भाभी, भाभी और सोचा भाभी। हाँ बाबा। ए बेटी, नहीं यार, ये फसल के आए सै? बेचा है फसल? हाँ भाभी, पूरी 1 लाख रुपए की बेची है फसल। 1 लाख रुपये? 1 लाख रुपये। अपने सैं के 1 लाख रुपये? अपने हैं भाभी। ले बेटी। फसल बेच के ले आया है? और? इतनी महंगी बिकेगी फसल? वो बाणिया तो मन्ने नाट भी गया था, वो तो सारी इसकी करामात है। अच्छा। अरे भाई। हाँ बाबा। तेरी मेहरबानी भाई, तेरी मेहरबानी। बाबू, ये भी इतने रुपये अपन दो आगे, तो अपने सारे काम हो जाएंगे, घर भी बन जाएगा और आपां और भी जमीन ले लेंगे। हाँ बेटी, our new करांगे, 20,000 में तो अपना घर बन जाएगा, और जो बाकी पीसे बच गए नहीं, उसके 4-5 किल्ले आ जाएंगे, और अपना तो वही सारी तरियां ठाठ हो जाएंगे बेटी। हाँ बाबू, ठीक कहो तम। अब सारे काम बढ़िया हो जाएंगे। खुशी खुशी होगी अपने घर में। मैं भी एक आधी टूम बनवाऊंगी बाबू, नाटियो मत ना। हाँ बेटा, तू क्यों दिक्कत माने, तू भी एक आधी टूम बनवा लिए। हाँ भाभी, जो तेरा जी करे वो बनवा इब, इब अपने किसी बात की कमी कोनी। हाँ, भगवान ने मौज कर दी अपने। बाबा, धन्ना ने जो मेरे ते काम कही थी, वो मन्ने पूरा कर दिया। इब मन्ने मेरे घरां जाण की इजाजत दे दो। जी तो कोनी करता कहण में, फिर आप जाओ हो तो देखो, एक दो दिन तो रुके जांदे। ना बाबू, ना, ना बाबा। इनके घर में भी काम होंगे, जानते हैं। जाओगे? हाँ। इतने दिन हो लिए। तो ठीक सै फिर। म्हारे घर के भी बाट देखण लाग ज्या सै। ठीक है। ठीक। ठीक है तो बाबा। ठीक है। अच्छा बाबा। ठीक है भाई जी, ठीक। राम राम। ठीक है, सारी तरह के ठाठ हो गया अपने। हैं? हाँ, सही कहा बाबू। बाबू, ये रपिये धर दे संभाल के। हाँ बेटा, रपिये धर दे। हैं? देख, 20,000 में अपना मकान बन जाएगा। आज 4-5 किल्ले मोल ले लेंगे, ठाठ हो जाएंगे जमा। ए बाबू, एक चीज की कमी रहगी। अगर धन्ना भाई और आ जा ने, तो सारी चीज की मौज हो जा। भाई कह के तो गया, एक दो दिन में आ जाएगा। देखांगे ले, ना होगा तो फिर हांड फिर के फेंकते तो आंगे उसने कड़े गया है। हाँ बाबू, लेकिन बाबू तन्ने एक बात सोची? हाँ भाई, के? भाई धन्ना लागे सै बावला सा है, ना तो किमे काम करा करता। हाँ। लेकिन उसके दोस्त देखियो। और देख ले भाई, दोस्त कद बनाएगा इसने? इसका दोस्त आने के बाद में यो घर में आया है। जब से देख अपने मौज हुई है। ठाठ हो गए बेटा, जब पाछे तो अपने। जमीन छूट गई। हाँ। इतना रुपया आ गया। और? और अपना डांगर ढोर थे ना, हाँ। ये सारे उल्टे आ गए। और जमा ठाठ हो गए बेटा। मैं तो बाबू कदे सपना में भी कोन सोची थी, उस किल्ला ने मैं 3 दिन में कटता मेरे पे, और इसने आधा दिन में तो काट दिया। साळां की बात है भाई, यू कुकर आयो करिश्मा। इसकी माया है। यू ऊपरले की मेहर है बेटा, यू है करणिया सब कुछ, अपना हाथ में के है? सही कहा बाबू। अपना तो खबायत करनी है बस। अरे राम, भाई मौज होगी, सारे तीरथ हो गए। वो पोटली बेरा ना किसी थी, 15-20 दिन तीरथ रहा, इतना बार रही, गाम में आंदे गायब होगी। बेरा ना, देखो भाई, बाबू घर ना बड़न देगा कि ना बड़न दे। कोई ना, आखिरी दर्शन से कर लूँ हूँ, फिर तो अपना गंगा जी चाल के रहा है भाई, ना बड़न देंगे तो। म्हारा घर तो होया करता, कित गया? हैं? भाई, देखा टोटा में घर बिक गया, जमीन भी बिक ली होगी, अरे ढूंढ भी बिक गया। कुकरे न कुकरे तो गुजारा करया होगा। के करूं भाई, कड़े टोऊं इब, कड़े जा, हैं? दिखदा भी नहीं गाल में। बाबू, मैं इब अगली फसल की तैयारी करवा दूँ। हाँ बेटा, न्यू कर, जो तन्ने मजदूर चाहिए, दो, चार, पाँच ले जाके ना, अपनी अगली तैयारी कर ले, हैं? हाँ बाबू, करवा दूँ हूँ। मजदूर सही मिले आजकल। Our new करिए, जो भी लिए नहीं अपन 5 किल्ले, उनमें धान धून लगा लिए। इसका हाँ। धन्ना भाई। अरे धन सिंह, अरे मेरा भाई। अरे बाबू। अरे मेरी माया। बाबू। अरे मेरी माया, अरे मेरी माया, अरे मेरे बेटा, किधर जा रहा था तू? अरे बाबू, मर गया बेटा, वो जवाब दा लिया तेरी चिंता में। अरे मेरी माया। ओ, किसका घर सै यो? भाई, अपना घर है यो। अपना घर सै? हाँ। बाबू, अपना घर, अपने तो झोपड़ी टूटे डांडे। बाबू, और किसे का बड़े था मैं। अरे, चलो, अपने खेत में चलांगे। ना धन्ना भाई, जो तन्ने तेरा दोस्त भेजा था, वो आया था और वो ही अपनी गिरवी जमीन धरी थी ना जो, वा छुटवा दी। और जितने अपने डांगर दौड़ थे ना, वे सारे उल्टे आ गए। और या उस्से ने बनवाई है। अरे भाई, वो तो बेरा नी के माणस था अक को भगवान था। बेटा, उसने तो म्हारे पो बारा कर दिए जमा। बाबू, मेरा दोस्त? मेरा कौण दोस्त? ना बेटा, वो तो खुद ने तेरा दोस्त बतावै था। ना बाबू, इसी बावळ आली बात करो हो। मेरा तो कोई संगी ना, कोई साथी ना, बस वो ऊपर आला भगवान श्री कान्हा, वो ही सर्व सर्वैया है, वो ही जगत का पालनहार सै। मैं तो बस बाबू उस्से का नाम जपूं सूं, और मेरा कोई प्यारा मित्र संगी साथी कोई कोन्या। आप आगे के? जाटनी। कितने दिन लगा दिए। और बापू ने तो बस न्यू डांट मारी थी, न्यू घर छोड़ के जाया करे के? जाटनी, तू ये लत्ते कपड़े। सुथरी लागूं हूँ ना जी मैं? अरे, थम ल्याए कित तै सो? अरे, तम चोरी चारी तो नहीं करी सै? अरे, तेरे ते कह्या करदा मैं सत्संग वाणी में चाल, आ जाएगी बुद्धि ठिकाणे। यो घर ना हो गया चोर लुटेरा पैदा। ना बेटा, नू क्यों कहवै है? भाई तो मंड के खेत में काम करे है। हमने तो तेरे ते बावळा समझा था, लेकिन तू इसे दोस्त भेज देगा म्हारे खातर, हमने सोची कोनी थी भाई। अरे बाबू, थम के दोस्त? बता ना भाभी तू। हाँ, हाँ, थम तो कती ए भूल गए। थमने तो भेज्या था थारा दोस्त, अक मैं तो उड़ै जाके कीर्तन पूजा करूँ हूँ और तू घर ने जाके मेरा काम संभाल लिए। जाटनी, ये बावळे आली बात करे सै तू? तू तो जाणे सै मन्नै, मेरा कौण साथी संगी सै, कोई सै तो कोन्या, कौण आ गया, कौण बहरूपिया बड़ गया घर ने? क्यों मजाक करो हो? आपकी ज्यूं वो भी पूजा पाठ करणिया था, तिलक लगा रहा था, अर इब झूठ बोलण लाग रहे। उस्से ने कही थी, अक धन्ना ने भेज्या हूँ, अर थोड़े दिन में वो भी आ जाएगा। Our new बताओ, इतने दिन आप थे कित? अरे जाटनी, मैं तो थमने घर तै काढ दिया था, तो बैठा था खेत के डोळा पे। अरे बाबू, उड़ै तो एक वो वृंदावन का, अरे वो आया था एक पंडित जी। अरे बाबू, उसने एक इसी पोटली दी मेरे ती, बोल्या, "इसका तेरा तो धनमाल खत्म ना होवे।" अरे उसने तो जाटनी मेरे ती तीर्थ भेज दिया, मैं तो सारे तीर्थ, मथुरा, वृंदावन, काशी जी, जगन्नाथपुरी अर वैष्णो देवी, सारे धाम, चार धाम की यात्रा। मैं कहूँ बाबू, धरती पे कोई समंदर से वाला नहीं रहा। अर जाटनी छिक्की दान पुण्य करया, खूब भंडारे लाए, अर उस पोटली का धन खत्म ना होया। बस बेरा ना गाम का अड्डा पाए पाछे, मन्नै जरूरत भी ना थी, अर वा पोटली आपे गायब भी होगी। धन सिंह, पोटली का जिक्र तो उसने करया था, फेर उसने न्यू तो ना बताई अक तेरे भाई तै उसने दी थी पोटली। वो तो न्यू कह था अक धन्ना धोरै तो एक पोटली थी, उसमें निरे रुपये थे। हाँ, न्यू कह था भाई। भाई, हे कृष्ण मुरारी, हे लीली छतरी आले, तेरी माया अपरंपार सै। के हो गया? बाबू, मेरै सारी समझ आ गई। उस हरि की माया नै कोई नहीं समझ पाया। बाबू, सही कहा भाई तू। वो कोई और ना था, वो साक्षात कृष्ण भगवान थे। हैं? जिनकी मन्नै भक्ति करी, वो मेरे ते पोटली देखी, अर पूरी धरती के सारे तीर्थ भी करवा दिए। अरे बाबू, अपणे घर में रह गई, सारी मौज भी कर गए, घर भी, डांगर ढोर, खेती बाड़ी, जमीन। हे भगवान, तेरी सदा जय हो। ठीक कह सै बेटा, ये म्हारै विश्वास हो गया, वो भगवान था। बाबू, एक बात बताओ, ये तो उड़ै चले गए तीर्थ पे, अर वो उरै आ गया जिसनै ये न्यू कहे वो भगवान था, कृष्ण कन्हैया था। ये बेरा लाग गया, वो अड़ै अपणे काज सवारण आया था। यो तो बहाना था अक धन्ना, तू जा तीर्थ कर आ, अर इतणै मैं तेरा घर संभाल ल्यूंगा। क्यों धन सिंह, आई तेरे समझ में? हाँ भाभी, वो साक्षात परमात्मा था और वो म्हारे घर नै आया और हम समझ कोनी पाए। ठीक है भाई। अरे इबे भाई, भगवान का भजन करो सारे मिलके। बाबू, तेरी तो थोड़ी सी उम्र रह रही सै, कर ले इस परमेश्वर का भजन। भाई धन्ना। दादा राम राम। हरे कृष्णा। हरे कृष्णा भाई। दादा, नू क्यूकर तू, मतलब, नू क्यूकर आज तू चलदा? बैठा, खड़ा हो। हैं? क्या हो गया तेरा भाई? पंडित जी, के बात है? भाई जजमान, न्यू कहा करै, जो दूसरे खातर खड्डा खोद्या करै, वो एक दिन उसमें पड़्या करै खुद भी। खड्डा खोदे पड़े। दादा, हम सां भोले भाले जाट। सीधी सीधी बात बता के सै, हमने नू ये पहेली ना बुझावे। भाई धन्ना, मैं तेरे पर ठग्गा बग्गी करके कदे थारा अनाज ले गया, कदे तूड़ी ले गया, थारी गां खुलवा ले गया, मन्ने थारी आंख्यां पर पर्दा गेरा। बस भगवान के नाम पे मैं थारे पर ठग्गी मारता गया। मैं जब संत फकीरां धोरै गया तो उनने या ही बताई, जब तू दूसरे की आंख्यां पट्टी बांध सके है, तो कृष्ण भगवान ने तेरी आंख बंद कर दी। आंख बंद कर दी? हाँ बेटा, सदा खातर आंधा हो गया मैं। अच्छा रे। अर धन्ना भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरा उद्धार तू ए कर। तू सही भगत था और हम पाखंड में थे। ना दादा, तम तो सदा पूजनीय रहे सो और पूजनीय रहोगे। कोई बात नहीं, तेरी जिसी नीत थी, इसे तेरे काम थे, भगवान श्री कृष्ण ने तेरे ती उसी सजा दे दी। अरे बे दादा, हम तो के जाणां सां, बस साधु संतां धोरै जो उनकी वाणी सुणी सै, उसे का अमल करया सै, उसे पे चाले सां। अरे उनकी यह पत्ती सै, किसे का जी ना दुखाओ, लेके दो कमा के खाओ। अरे दादा, भगवान का भजन कर, तेरा भी उद्धार हो जाएगा। ठीक है भाई, मेरा तो उद्धार हो जाएगा, पर ये जो सारे देखण आले हैं, मैं तै भी यह बात कहूँ हूँ, जो गलती मन्ने करी है भाई, वो तम ना करियो। जितने भी दर्शक देखण लाग रहे हैं, सब ने हाथ जोड़ के राम राम। राम राम भाई। अरे मंजीत भाई, तो बहुत सारे वीडियो आपने हमारे पहला देखे हैं, चैनल ती प्यार दिया है, वीडियो ती बहुत प्यार दिया है। सबसे पहले तो हम आपके सामने लेके आए थे नरसी का भात, बहुत बढ़िया वीडियो, बहुत अच्छी सीरीज रही, बहुत आपने प्यार दिया। फिर धन्ना जाट, मीरा बाई, गुरु गोरखनाथ, उसके बाद धन्ना जाट पार्ट 2। हर एक, मतलब क्या है, जो पहले पार्ट में था उसमें हर एक चीज़ का व्यू पॉइंट अलग था। इस पार्ट में हमने दूसरा पॉइंट ऑफ व्यू तै काम करया है, लेकिन काम बहुत अच्छा करया है। तो मंजीत भाई, इन्ना चाहे तो भाई कृष्ण जी कह लो, हमने तो ये भी वो उपनाम में पड़ गया। हर वीडियो में भगवान श्री कृष्ण जी का एक साक्षात भगवान श्री कृष्ण जैसा रोल कर दे हैं। हमने तो ऐसा फील हो कि जैसे भगवान का सन्मुख ही बैठ के हम ये वीडियो करा हाँ। डिम्पल शर्मा जी, आज की हरनंदी कह लिया हम, डिम्पल शर्मा कह लो, बहुत अच्छा काम। सन्नी भाई, निरंतर आप वीडियो में देखने लाग रहे हो। गोरखनाथ में भी। गोरखनाथ में भी, गोरखनाथ जी का, और उसका आगे भी पार्ट आओगा, बहुत अच्छा पार्ट आने वाला, वो भी देखियो, सारी टीम वही है। भाई जगमिंदर सिंह चौहान, बहुत अच्छे कलाकार। पिछला धन्ना जाट का जो पार्ट करया, उसमें भी धन्ना का फादर का कैरेक्टर करया था, इसमें भी पिछला करया था, वो तो भाई 21 था, ईब आला उसते भी ऊपर सै। रवि भाई, आप सारे जाणो, भली भांति जाणो, बहुत अच्छे उम्दा कैरेक्टर, बहुत अच्छे इंसान। तो वीडियो ने देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हरे कृष्णा। हरे कृष्णा।